मारो तारू की एकदम हमार ऐसा मारे जो दुनिया में जोड़ लागे हां अभी नहीं कि मार के हम घुमा के चल दे लेकिन ताकत रहो हमार आवेला मारो तो मिजाज मारो मारो तो एकदम सब पर मारो बनाल भैया ठेकेदार साहब जकरता महोदय बड़ी बड़ी पुरस्कार देने श्रद्धा प्रेम बन रहे मोची के दाम बाकी बा हमरा का धनंजय बाबू करवा नाम खराब कर अरे ई चौहान परिवार कम से के दाम तो फुटका कम दे दो भाई अरे हमरा जौन ना कहि उ चौहान फास्ट में आओ नया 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 मेरी धनंजय बाबू हमारे के गाय हो दादा दोनों बेरा तो बना के पिह चाय हो दादा गाना कुटु चाय बना के पिए के मत तिवारी जी के उनकर गाय अपन बिया ना एगो भौजाई कितना आड़ो रोज अपने हाथे कपड़ा फिट फिट के रखा खिवा दल बड़ी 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 पुरस्कार हमारा अपना लाल ठेकेदार जी जगरदा महोदय अच्छा दुल्हा सरकार जी ना लोग को ने अभी कहा बानी महाराज ठेकेदार साहब अच्छा पन्नालाल भैया ठेकेदार जी के पड़ोसिया की तरफ से बड़ी बड़ी पुरस्कार श्रद्धा प्रेम रहे कहते हैं 9 से सरकार कहा मैंने दुल्हा सरकार सुत गल बनी बड़ा लोड बहन अबे से बियाह बाकी है बाकी अच्छा कौन बात की जाए सुत गल मैं तो वहां के डिस्टर्ब ना करब के बोर बात तबे बारात बा काहे कि वहां के देख के काम भाई सभे के बराती हो तो वहां का मान लीजिए बरस तने मिजाज में रहब तने बारात में हम चल जाए कौन बात देखे अब बताइए करो तिलक में इतना व्यवस्था बा इतना खर्चा भइल दू कलकार बोला के भी कीर्तन भइल कथा कीर्तन भइल तिल को हर लोग जाए 2 बजे 2:30 बजे उ सब गइल हो सिवान जाए के बा गुहा घेर दे रहे तो 5 बजे पहुंचिए जाए हमारा हम ना कहबे सार लोग के मारुओ छाव सुनत होय तबे जवाब लागी देबे अरे तो आज चार बन गाइल बेलो तो का कहल जाई सगुन उठी माड़ो छवाई माटी कोड़ाई फिर न सब बारात जाई तब दौर पूजा होई विधि विधान तो बहुत बा जकरा के बारात ओकरा के सास बा बाकी अब चले हैं तिवारी जी के बात पे ध्यान दी ए महाराज है तिवारी जी हालांकि त बाने ना वहां के बात हमरा कुछ नहीं बोले के दारू पिए खातिर पागल हो जाता भाई कहीं कहते हैं जे समय के ना चिन्ह है वो अपना दादा के ना चिन्ह है ई सही बात है समय के बाबा देखिए चिन्हल बहुत जरूरी होला समय अनुसार भी गाना बजाना हम गा के समय से बैठ गए रुआ कहन 2 घंटा गोले ना हम 2 घंटा ना गोले रौरा 2 घंटा गौने इत हाल हो गल उल्टा चोर कोतवाल के डांटे उल्टा चोर कोतवाल के डांटे हई लंगटा घुम घुमगा भ कपड़ा बांधे इहे हाल हो गए एक और बात यहां के बोलर नहीं हम हालांकि बात ना बोले के चाहिए
जौन यहाँ के बात बोलने हैं का जना मेहरारू के दुखान चरित्र खराब होके हाँ। ओकर भातार बदल के का होई हाँ होई रौरा का पारे कौन बा का बा एक है जेकरा का पारे पड़ जतन हाँ। वो डॉक्टर लेके घुमाता हाँ। भगवान करो जे तार मशीन में खराबे उन सहीबे करे गोरगो जल ना ना खराबे आवे हाँ काम ना करे उ कितना चढ़ उतर लइका ना हो ना फिर है यादव जी जास हाँ उनका घरे खास हाँ। सबेरे बाजा बजल चालू हो जा गलती जननी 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 भाई हम तो कुछ करे पड़े कि ना हाँ। जी ए महाराज ए जौन एक रुपया समझने उपाय निकलो भाई निकलल जौन एक रुपया समझनी हाँ। उपाय निकलो हाँ। जेकरा के भाई समझनी हाँ। उ कसाई निकलो हाँ। एकरा के तब कांच कुंवर जान के प्यार कर हाँ एकरा के हाँ बाकी हे जो इन ते 5 लिखे कमाई निकलो कहत ने मर्द लेखा बोलो हाँ कहनी है कि मर्द लेखा बोलो बाकी मर्द लेखा हम का बोलिए बाबा हाँ। पाड़ा खाती एगो बात बोलते पाड़ा खाती पे घेव ना हो ना हो शूद्र खाती जनेऊ ना हो ना हो सेव तो बड़ा सुंदर फल तिवारी बाबा हाँ बाकी बानर खाती रौरा ऐसा बानर खाती फल सेव ना हो ए एक बार विशेष ध्यान दे बाबा रबा कुछ बोल दे तने जाय दी चली बाबा अब हइए न करके रा कहल जा तने को भजन के भाव मौगन के ये चिनासी है एगो बहुत पुरान गीत हमरा बिंदर बा गोलर निदर खड़ा हो जा कोई क्या कि मर्द मिले तो मिले रे मतलबी यार ना मिले कि मर्द मिले तो मिले रे मतलबी यार ना मिले मेहरी काली होके चाहे गोर हाय हेकरा लेखा ना बाकी छिनार ना मिले हर मर्द मिले तो मिले रे मतलबी यार ना बाकी हमरा कहे बका भजन के भाव में एक लाइन भजन गाई और वो जौन जौन कहब तौन तौन गाई सैड सॉन्ग के फरमाइश में होली गाई सैड सॉन्ग गाई ले दारी गाई आ कहब तो दो चार गो चुटकीला जरूर कहब यहाँ के जितना कह ले यहाँ खाली यहाँ के आ जाए कहे बका जीवन में राम नाम बिना केहू ना जी पाइए भाई एक मिनट में गाना बनाई ले गाना लिखो तो जानतर ले हम बेचारू हम कैसे पूछत ताली गाना याद पड़ो मोबाइल में लिखा गइल है जे लिखा के जरूरत नहीं गवा जे हमने के तत्काल सेवा है तत्काल सेवा हो ए पर ध्यान दे हम जोन भजन गाइले तो पूरा व्यास लोग आवेला फिर काल से तू गइबा बुआ ए पर ध्यान दो कहे बका कि जीवन में राम नाम बिना केहू ना जी पाइए भाई आंच रख देना कि जीवन में राम नाम बिना केहू ना जी पाइए जीवन में राम नाम बिना केहू ना जी पाइए कहे कि हर रोग के राम नाम अरे दवाई भाई कहे कि हर रोग के राम नाम दवाई भाई जीवन में राम नाम बिना केहू ना जी पाइए केहू ना राम रतन धन मीरा के प्रभु गिरधर मीरा के प्रभु गिरधर भजन पर घबराए के नहीं के भजन का जीवन सुधार दी राम जी के मंदिर बंद लो पनलाल भैया तो बहुत आदमी ब्लेम कैल है अपना बिहारों में ब्लेम भर जे बताई लो मंदिर बनाओ तो लोग हॉस्पिटल बनवाओ के चाहे तने हमरा बात विचार करो मंदिर बनता ये लोग हॉस्पिटल बनवाओ के चाहे तने विचार करो मंदिर में जाए काय खातिर सुख शांति प्रदान करे खातिर एगो मंदिर बनाए तो 5 गो हॉस्पिटल चला दी जैसे में जैसे पटना के हनुमान जी का मंदिर देखी वो हनुमान जी के मंदिर से 5 गो हॉस्पिटल चलता मंदिर में जाकर 10 दिन रहो तरवा जाने टेंशन भाग जाए बाकी हॉस्पिटल में एगो रोगी के लेकर 2 दिन रही न तो रोगी के साथ रोगी बन जाए जे कहत जे मंदिर बनावल गलत बात बा हॉस्पिटल बनाओ के चाहिए हम ही कहिले
हम कहले सब जरूरी पहले मंदिर बनवाई और ओकरा बाद हॉस्पिटल बनवाई काहे कहत रोग के भगाव बताओ तो कहे के बका राम नाम से प्रेम के कहले रहे अरे असुर के बेटा भक्त प्रहलाद जी हरि जी से हल्ला गाई असुर के बेटा भक्त प्रहलाद जी हरि जी से हल्ला गाई असुर के बेटा भक्त प्रहलाद जी हरि जी स्नेह लगाई हिरण्यकश्यप ओकरा पापा के बाप के नाम रहे ओकरा चाचा के नाम हिरण्याक्ष रहे आ दोनों असुर रहले सो अब अपना भाव में आगनी हो दोनों असुर रहले सो आ वो असुर के तन से भक्त प्रहलाद के जन्म भइल काहे भइल महतारी के घर में बेटा बा त नीमन बात बोली आखिर बबुआ का है भोजन दी काहे कि भक्त प्रहलाद के देख रेख भइल नारद जी के संरग में तो नारद जी के जब देख रेख में भइल भक्त प्रहलाद के देख रेख तो वहां के भगवान के कथा कीर्तन मधुरा गए तो कैलाश का हिरण्यकश्यप जब लागल भगवान के नाम लेबे भक्त प्रहलाद लगल लेबे हिरण्यकश्यप कैले का अरे लाखन कैले उपाय है बाकी मारे न पौले भाई लाखन कैले उपाय है बाकी मारे न पौले तो होलिका कहली देहब जराई पावे उपाय होलिका कहली देहब जराई पावे उपाय होलिका कहली देहब जराई बाबे उपाय कहली देहब जराई बाबे उपाय भाई होलिका कहली देहब जराई बाबे उपाय भाई कहली देहब जराई अगला पूरा में दूसर का अंतर सुनाए तरह के समय कम भी अब हम केने चल जा मास्टर सैड सॉन्ग में मास्टर भोजपुरी हो जा तो भोजपुरी को ले लो बारे का बा वही में भोजपुरी को ले लो आय हाय यानी आओ आई श्रीमती कुमारी नचनिया देवी जी इनका हौस चुटकिला सुनबे कोनी नाचा कम लेकिन हौसत रह चुटकिला सुनबे कोनी बहुत अधिक हौसत रह जे केहू का तिवारी बात बहुत है दुकान पाड़ा चरावे कोनी लुंगी पहनले ल सुत गई बड़ा बा हवा मरल सुंदर चाह हवा लगा तो लुंगिया उलट गई बड़ा बा हमर थोथरिया के दुकान कैलाश बेचारा सो क्यूट हम जान ले हमरा पेट में माने कुछ हो गइल बा लगने दिन गिने भौजाई से पूछ के 9 महीना बीतत जगह झुरही में जैसे हवा तो खा निकल एगो खरहा लुकाई रे भाग गई दुका हम बने जे तोरा बाप के त मुंह ना देखल तोरो मुंह ना देखल दोनों के दोनों है बड़े एक दिन के बाद शिकार खिलाए का हम दोस्तों में बोल दो जॉन बिया एक दिन के बाद है जाने है कि हम बाउर ना कहो सारिन बिया ऐसा ना के और कहीं नचनी हुआ बिया एकरा छोट बहन है सच्ची कुमारी बोला दे डेरा पर ते घर जानते बन नए नए डिजाइन में लोग टी-शर्ट पहनता तो टी-शर्ट पर घर लड़का लिखवाओ तो सब प्रचार लिखा रहा तो हम नहीं सुधरेंगे जय महाकाल चौहान किंग यादव जी दबंग चौहान तिवारी जी माने कुछ लिखा रहा था यही लिखाई का सरनिया टी-शर्ट पहना रहे उजरे और ऊपर लिखा रहे अमूल मिल्क स्प्रे द बेस्ट ऑफ इंडिया दोनों ठोठिया पर टी-शर्ट ना टी-शर्ट पर लिखा रहे अमूल मिल्क स्प्रे द बेस्ट ऑफ इंडिया हम गनी डेरा पर नया नया अब नचनिया तो मजाक कर लगा हे नचनिया का बहन ब्याह जी दिखाओ अरे साफ अब हम लोग ने ले जाके चाय पिए रख ले भी अब्बा प्रतिष्ठा ना बनी फिर दिखावती है ब्यास जी हम कने एक और जवाब हमरा कुछ लिखिए के देबे पड़ी मानी ना तिवारी जी का दिया था जगह तिवारी जी के दिया था अब तिवारी जो बैठल बने हम तिवारी बा रुकी रुकी मोटका इसके से हम जाके लिख के अगवे कुर्तवा क्या होता